पानी ले आ, क्योंकि इस मोहल्ले में जाती हूँ ना, तो अच्छे अच्छे लड़के लोग देख के फिदा हो जाती है। चलो तो एक आध को भरूंगी। एक है ना, वो रोगहा तिरछटहा, वो ऐसने ऐसने करती रहती है। चल दाई, आ जाती हूँ। चल दई, महूँ जात हूँ, आवत हूँ। आई, सुन ना बहिनी। आगे मटकहिन संकुल गता ना। आई, कोन ला किथस या, कोन ला किथस या? आई, एक झन हाबे यार, का बताबे, ओकर चाल में कीरा पड़ गे, आगी लगे। चंपू ला किथस का? हाँ। चल, पहली पानी ला। आई, सुन ना यार। आई, का हो गया? वाह, वो दिन पानी बर जात रहिस नहीं। हाँ, हाँ। तो बाबा नहीं बैठे रहिस? ओ डोकरा ल किथस? हाँ, हाँ। हाँ, हाँ। तोला कैसे देख के एकदम मटकत रहिस रे बेसिया, शरम नहीं लगिस तोला रे? कोन हा रे? ते हा। आई, तोला कहीं लाज शरम लगथे रे नकटी, उल्टा सीधा गोठियाथस। ए बहिनी, दुनिया भर के बात ला छोड़ बहिनी, चल बहिनी, मोरो घरो बुता नहीं होय हे, पानी ला लेथन यार। दोनों कोई जाबो? हाँ, चल ना तो, चल। नहीं, आई। संक्रांति में तो बताए भी नहीं हस मोला। कोन हे? ते हा। आई, हमार घर तो कोचई ताय। कोचई? हाँ। तो खजवाथे रे। आई तो मही म रांधिथी रे, मही म रांधिथी। आई तो मही म रांधत नहीं खजवाए या? नहीं खजवाए रे। अउ हाँ। आई सुन ना या। काई? ए, तुहर घर का साग रांधे रे या? हमार घर कथस या? हाँ। तोला बताहूँ रे, तोर मुंह में पानी आ जाही। त सागेच ला बताबे तबे तो जानबो या। मांगे ल चल देबे रे। नहीं मांगन रे, नहीं मांगन। जो छुट्टी असन हास ते हा। नहीं, तभो ल बता न भाई। का साग, का साग? बता। हाँ? हमार घर नहीं। हाँ? मिर्चा के रे। आई, वाह, खड़ा मिर्चा होही बहिनी। त कैसे? वही झल्लात लग जाथे यार। हाँ, उसने चला हमर रांध के ले, खाना। चल बहिनी, पानी वानी भर ले। आई, चल बहिनी, चल। सुन ना। आई, का हे? एक कन निकाल देते इसका बहिनी पानी यार। नहीं बहिनी। आई। ते जानत हस तिहाँ ले, तोरे सहारा से त मैं आए हँव, एक गुंडी भर दिही कहिके। आई, त के महीना होत बहिनी, बने दिखत तोर पेट हा। आई, दादा, कोई देख डरही, करहा पूछथस नकटी तहूँ हा। चुप रे, दिखत तेकर सेती पूछे हँव तोला। सातवाँ छाय चलत रे बंचत, करहा करहा पूछथस रे नकटी। वाह रे, चाल में आगी नहीं लगती, तो पुलगी में दिया बारतेस रे, ते तो रे, बंचक कहीं के। चुप रे, ते अपन असन गोठियाथस। हाँ रे, नहीं जानन तेला, नहीं जानन के कहा तबे हम। काची ला तो नहीं जानन रे। ले चल तो पानी भर। ए हानि बानी मत गोठा, तो चाल में आगी लगे, चल मोला मत सिखाए कर, समझेस? आई। जम्मो डउका मन तो पाछू घूम के तइसने समझ के रखेस का रे? आई। ते काकरो भोर हम ते मोरे नाम ला लेते बे, तइसे लगथे कुतिया। तोला शरम नहीं लगे रे, हाँ? मैं हाँ मर के निकाले, हाँ, त खसना, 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 तो डउका निकाले, तइसे धोना धो चालू कर डले। देख रे बंचा। हाँ, ए, गाली मत दे, बता देत हँव। ते मोर मुंह मत उला रे नकटी। नहीं तो कैसे रे, नहीं जानो तो चाल रे। वो टेड़गा मुंह के आथे रे, चक, चक रे, चक। ओ का 3000 रुपया के पीछे भागथस रे, तो शरम नहीं लगे रे? तो चाल में नहीं जाना तैसे, जाना मानो धोवत हस, खड़ा खड़ा निकाल दे तो टेड़गा मुंह का के हा। आई, आनी बानी के मत गोठियाय कर रे, तोर चाल हमू ह जानथन। का हमर चाल ला जानबे रे? मइके लगिस न ससुराल लगिस, अउ दद्दा झन चुनेस तेला नी जान मोर छिनार। तेना आनी बानी मत गोठिया के बता, दस झन के नाम मत ले रे, तोरे जैसे नहीं हो छटे। गांव के जम्मो डउका मन, यहाँ तक डोकरा मन भी नहीं छूटा तो चाल के देखे। अरे हम स्मार्ट है, क्यों नहीं चाहते रे लड़के लोग रे, हम तो बॉडी बिल्डर वाले फेयर एंड लवली लगा के बेबी कटिंग करके घूमती रे। तेरे जैसे रे बिलाई भैंसी। ए, बिलाई उलाई मत बोल, समझेस? भैंसी अस रे। ते भैंसी, तोर खानदान भैंसी, समझेस? मोला भैंसी वैसी मत बोले कर। खाहू नहीं, खोरिन तक दबा दूं रे नकटी, आनी बानी मत। हाँ, जानथो रे, काकर सेती फुदकत हस तेला सब ला जानथो मैं, मोला मत सिखा। अउ मोरे एकरे सेती तो मोर सन पानी भरे बर आस रे, बंचा करबी कहीं के। ते जबान संभाल रे। ते कैसे कर डलबे? बोल बोल के मारू तो कोन ला मारबे रे? हाँ, हाँ, ते सोचा तो मैं तो टेड़गा आज ही मुंह के अगर के रेचका हा। अरे नकटी, मैं क्या हो गया? खोर बहुत राट लगा है रे। जिम जाती हूँ रे छिनार। हाँ, जिम जा, हाँ। जान तो अपना बड़ डंडल बांध के घूमे से नहीं हो जाए रे। हम सब जानते तो चाल, हाँ। समझे? वो पहलवान है रे बिलासपुर के, उसके साथ कोई लड़ के दिखा दे, हड्डी पसली तोड़ डालती है रे। वाह, वाह रे, हड्डी पसली। गोठियाथस रे छिनार। हाँ, ज्यादा। खून ला मत दौड़ा रे। तो का खून ला दौड़ाबो रे, तो हम खून रही तब तो दौड़ाबो। हाँ? देख रे। चुप रे। अच्छा, चुप, चुप, ए, ए। मत मोड़, मोड़, मोड़। मैं फुका दूं सब चीज धर के। आई। आज मोरे सन, आई। मोरे झपाए बर। देख रे छिनार, ये जबान संभाल के बात कर, नहीं तो कटोरा अभी भीड़ती हूँ रे। हाँ, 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 मैं तो रे, ते भीड़बे तो मैं तो देखत रहूं रे। तो चाल ला ना, कैसे भीड़बे तो मैं तो भीड़ के दिखा। क्या वैसे पतली है, लेकिन ना रोज 3 किलो दूध पीती हूँ रे नकटी। तो डौका ल समझा के रखे रे, बता देथों। आथे त हमर घर अइसे झांकत जाथे, अइसे जानो मानो ओकर डौका घर हे तइसे। नार नहीं तो। तो मुर्दा निकालो, मार मार रे भैंसी। मार, मार दे। अरे वाह रे, तो चाल में, हाँ, शौक मत। देख रे। मैं 7-7 महीना मेरी हिप्पी कटिंग के बाल को छू मत रे। हिप्पी कटिंग, रे, लंगोड़ी, घोड़ा पूछी। थोड़ा, थोड़ा, जब के ओके पानी भरा थोड़ा, डौका बोला से, चलो रे। ये बहिनी। काय या? एक कन सुरता लेते हैं। आराम कर लेते हैं। ए बहिनी, तो पेट वेट तो नहीं लगिस बहिनी? नहीं, हल्का चोट पहुंचिस बहिनी। आई। बैठ। सुन ना बहिनी, मैं नहीं जानत रहों बहिनी, पेट वेट लग जाही करके। ए, नोनी बाबू बने बने हे बहिनी? गे रहेंव चेकअप कराए बर, अभी 2 महीना टाइम हे किहिस हे। तो अभी 7 महीना रहिस, तो 2 महीना का टाइम बची हे। और वो डॉक्टर 7 मासी टिक्की दे रहिस नहीं। हाँ। तब मैं 7 मासी हो जाहूँ कि डर्रात रहेंव यार। अई, अई, कइसे करबे बहिनी? अउ कुछ खाए पिए के शौक लगथे का बहिनी तोला यार? बहिनी, चल ने कनऊ लड़ लेते हैं। नहीं लड़न रे। लड़ लेते हैं यार। नहीं लड़न बहिनी, दया लगथे रे, तोला देखथों दया लगथे। नहीं, मोला लड़े के शौक लगत हे किस भी। लड़बे चिया, पहली पानी निकाल ले त लड़बो। नहीं, एक लड़ लेते हैं, तहाने पानी भरत रहिते हैं। वही निकाल दे आ, एक खेप निकाल दे बहिनी, ले आ। ले ना बहिनी, प्यार से मत देख रे, मोर लाज आथे रे। जब तैतीस लगथे, अति पर लाली से कुआं में, आ वह प्यार, प्यार लगथे तो बस दया लग उलथे, तो बस दया उलथे किथे, एकर मुर्दा खटिया निकल जतिस रे, नकटी। हैं, हैं? अउ का दांत ला पीथस रे? पीसों नहीं रे, वहा देख आप खड़े हे नहीं। आई? त सोचथों बहिनी, तोर बर तोड़ देते हो, त एक आध कन खा लेतिस का, कथों रे, दू जान के औरत हस रे, गर्मी तोला थूसो दे पीस के खवातो रे। आई, हाँ बहिनी, बने वहा गोल गोल फरे हे यार। हाँ यार। आई? अउ देख ना यार, बने लाले लाल दिखथे वहा दिया। आई, कोई नहीं देखत हे, जा दू ठन टोर लेंव का बहिनी? ओ मेरे, चलो तो रे। लालच लगत रे। लालच लगत बहिनी? जीभ लफ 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 करत जीभ रे। लफ लफ करत हे? ए बहिनी। काय या? मैं कल तोड़ के आत हूँ। अरे, ते मत जाना या। नहीं, मिहित, मिहित चढ़ जाहूँ रे रुख में। ते मत जाना रे। मैं जात हूँ, छिना। कोन का कही रे नकटी? ना रे, मोर पे छपावे रे, तोला बर मैं तहूँ रे। आहे भारी सुग्घर गोठियात चार पाँच हमला सिखाथे। हाँ? मैं इतना सुंदर हूँ, बेबी कटिंग, डौका कटिंग नहीं रखतीस, बेबी कटिंग रखे, वहाँ जाना मानो। एक आध दू झन से रहती ते सब आती, जम्मो गांव के डौका मन से आगी लगे मुंह काला करके रह गए हे। हाँ? और बात करना करथे, 2000, 3000 के नाम लेथे, बच्चा कहीं के है। हाँ? हमला का सिखाथे का, वो नहीं सीखे तेला।